दोस्तों ढाबे जी जेकी मार्केट है उन खां थोड़ो अॻिते रस्तो थो वञे जेको खारे तरफ़ उते मां मौजूदु आहियां। रस्ते ते ही मां टैंकर ॾिठो जेको पाणी हिन मुतासिरनि खे ॾिए थो। ही दोस्त खणी आया उन खां पुछूं था आप कौन सी जगह से लेके आए पानी? फिल्टर से। अच्छा, ये मालिक आपको बोलता है कि इन गरीबों को दे दो जो भी बस्ती वाले हैं ना? अच्छा, सही सही। ये सवाब जो कम करे थो ऐं ही जेके मुतासिर आहिनि ही बरसाति खां मुतासिर थिया आहिनि। वरी भाउ खां पुछूं दादा तव्हांजो नालो? दिलशेर। दिलशेर। तव्हां पाण केरु आहियो? काश्तली। ख़ासि केली। हींअर तव्हां हितां कॾहिं खां जेको आहे सो हया आहिनि झोपड़ा वग़ैरह? 20 ॾींहं थिया आहिनि बरसाति खां मतिलबु मुतासिर। अञा तव्हांजे ॻोठ में पाणी बीठो हूंदो न? ऐं हीअ जेको पाणी भरनि था हे लेडीज़ जेकी भरे थी ही केतिरा ॾींहं पाणी हलंदो तव्हां वटि? पाणी अॼो को ॾींहुं हलंदो। अॼो को ॾींहुं हलंदो माना इस्तेमाल जे लाइ रुॻो माना ही तव्हां रखियो आहे? पीअण जे लाइ ऐं लटा वटा धोअण लाइ किथां भरींदा आहियो? अच्छा दोस्तों, ही साम्हूं साम्हूं शायदि मां त ॾिसी सघां पर कैमरा मोबाइल जे ज़रिए तव्हांखे मथां नज़र न अचे। तक़रीबन किले ॾेढ मीटर हिन जो पंधु आहे। मीटर जो पंधु करे वेंदा ऐं उतां ही पाणी दोस्त भराईंदा। ही ज़मीन ते भला तव्हांखे सरकारी ज़मीन आहे या कंहिंजी आहे? सरकारी कोन्हे ज़मीन, इहो जेको आहे उहो असां विहाणे ॾींदो आहे। अच्छा, पोइ मतिलबु होॾे अगरि बरसाति जो पाणी सुकी वञे त पोइ तव्हां होॾे वापसि शिफ्ट थी होॾे वेंदा आहियूं। अच्छा, सही सही। ही होॾां साकिरे ॾांहुं आया आहिनि सभु। तक़रीबन घणा घर थींदा? 40-45 थी वेंदा। 40-45 घर आहिनि ऐं हिन जे ॻोठ में जेको साकिरे में आहे उते पाणी बरसाति जो अची वियो आहे, तंहिंजे करे हे हिते शिफ्ट थी विया आहिनि। ऐं पोइ जॾहिं होॾे पाणी ख़तमु थींदो पोइ हितां वरी वापसि न पढ़णु करे। दोस्तों ही सूरत हाल आहे, वाक़ई ॾुखी गंभीर सूरत हाल आहे। ऐं असां त पाणी खे केतिरो ज़ाया कंदा आहियूं पर क़दुरु असांखे हिते अची थिए थो त ॾिसो कीअं पाणी वीचारा भरनि था। मंझंदि उस टाक लॻी पई आहे ऐं ॿार बि वीचारनि माइनि खे हंज ते आहिनि ऐं पाणी बि भरनि थियूं। वाक़ई ही ॾुख जो माहौल आहे, तमामु ॾुख जो माहौल आहे।